है एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। बाढ़ के पानी में जाई दहा के लगा दी हयागी हो, बाढ़ के पानी में जाई दहा के लगा दी हयागी हो। डूबे तलाश तोरा ससुर के जाने जाके नहर में लागी हो। ससुरा के जाने जाके नहर में लागी हो। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। नहर में लागी हो। ससुरा के जाने जाके नहर में लागी हो। तोरे चलते भईनी ता बाहर, तू तो धइले ले दोसरा के बाहर। मोर जिंदगी के कोइले बेकार रे, काहे हमारा के दिहल बिसार रे, हमारा के दिहल बिसार रे। तोरे चलते भईनी ता बाहर, तू तो धइले ले दूसरा के बाहर। मोर जिंदगी के कोइले बेकार रे, काहे हमारा के दिहल बिसार रे। मरला के बाद तू हरदी हो के मिट जाई दागी हो। डूबम तलाश तोरा ससुरा के जाने जाके नहर में लागी हो। डूबम तलाश तोरा ससुरा के जाने जाके नहर में लागी हो। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। के दूर के रखिया हो, पवन प्यारा के लाश पर फेंकिया हो। प्रेमी विदेश के देखिया हो, एक भर तू हमार रोइया हो, एक भर तू हमार रोइया हो। पति लकड़ी के दूर के रखिया हो, पवन प्यारा के लाश पर फेंकिया हो। प्रेमी विदेश के देखिया हो, एक भर तू हमार रोइया हो। बेदर्दी मंदीप के संगे गई डोली में भागी हो। डूबे तलाश तोरा ससुर के जाने जाके नहर में